जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। आप मन के दीनू सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। आपो मन स्वस्थ मस्त हो, महू स्वस्थ मस्त हूँ। अउ आप मन हा मोर चैनल में नया हो संगवारी हो तो सब्सक्राइब कर लूहू, ताकि आप मन ला नोटिफिकेशन मिलते रहे। बड़े मन ला प्रणाम, छोटे मन ला प्यार। आज के ब्लॉग में आप मन ला दिखाना चाहत हूँ कि हमर यहाँ का बनत हे, मोर सासू माँ हा का बनात हे, माँ हा। आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। काय बनात हस, बता संगवारी मन ला। ठेठरी खुरमी बनावत हन, समाज के पोरा तिहार। ठेठरी खुरमी बनात हन। कतेक कन बना डरे हस? हाँ, तो वो पहली डेढ़ बजे बना रहे। हाँ। एक कन बचे। गाँव हन ये दे ठेठरी खुरमी बनाए बर आए हैं संगवारी हो। तब मैं आप मन ला देखात हूँ कि आज अतना गर्मी है, ओकर कारण चूल्हा में नहीं बनात हूँ मैं हा, गैस में बनात हूँ आज खाना ला। काली बनाहूँ चूल्हा में, और चूल्हा ला लीप उप के रख डरे हूँ, सुबह कन चूल्हा में बनाबोन कहिके। अब ये दे मोर सासू माँ हा ठेठरी खुरमी बनात हवय। काली जवार मैं हा सेव बनाहूँ, आप मन ब्लॉग में बने रहू संगवारी हो। आगे आप मन ला सब चीज देखे ल मिलही आप मन ला। पोरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो आप मन ला। मैं ये दे रात कन के बज गे रिहिस हे, 9 बज गे रिहिस होही करीब संगवारी हो। मैं हा ये चना पिसान ला ना मो के रख दे, इसी करके बोलिस हे, त मो के रखे बर ये मोवत रहे हवा। काबर के मो के रख देबे ना, त दिन में बनाबे ना, त अच्छा बनथे। अउ ये दे माँ हा ठेठरी पूरा बनइस हे उही हा, अउ ये दे सेकत भी हवय। काबर के सुबह बर बिकट काम ह अउ बढ़ जही, खुरमी अउ सेव भी बनाना है अउ नमकीन भी बनाना है, इसी कहिके। अब ओकर बाद सुबह उठे रहे हूँ मैं, के बजे के उठे रहे हूँ संगवारी हो, आप मन ला बतात हूँ मैं हा, 3:30 बजे के उठे रहे हूँ। अउ उही 4 बजे के धरे धरे बनात बनात मोला सेव बनाहूँ, खुरमी बनाहूँ अउ नमकीन बनात ले मोला 2 ह बज गे रिहिस हवय। अउ मोर हाथ मन तक दरद देत रिहिस हे, काबर के बहुत दिन के बाद बनाए हन त। ये दे बनात हूँ, अच्छा बनइस हे, मस्त पीला पीला, अउ घर के चना पिसान हे, त अउ एकदम अच्छा एक नंबर बनथे। ले वाले ह थोड़ा से खुरदुरा तहू रहिथे, अब ये ह एक नंबर बनिस हवय। काबर के मोर डेढ़ सास मन ह, डेढ़ सास एक झिक हे अउ मोर फूफू सास हे, ते मन ह चार झक हे, सबे कोहिन बर लेगे बर बनात रहेन संगवारी हो। अब ये दे जतना घर में लइका सियान सब मिल के बनात रहे हन, ये नमकीन ला बनात रहे हन। नमकीन बनाए के बाद ये दे माँ ह खुरमी में मोवत हे, शक्कर अउ गुड़ ला मोवत हे, तब फिर बनेंगे कहिके। आहू ला कटिंग वाले बनाबो कहत रहे हन, काबर के अइसे चपके बर ना अच्छा नहीं लगे, अउ थोड़ा से ये, मतलब टाइम भी लगथे, ऐसे करके हमन हा ये भी कटिंग वाले ये दे पीढ़ा में अउ बेलना चौकी में हमन बेल बेल के कटिंग कर करके बनात रहे हन, अउ मैं हा सेकत रहे हूँ, अउ माँ हे अउ ये लइका हे, ते मन हा सब बनावत रिहिस हवय, अउ मोला देत रिहिस हे। फिर भी बहुत जान हो गे रिहिस संगवारी हो, मझन हो गे रिहिस हवय बनात ले। अउ आगी मेर बइठे बइठे, गैस के आंच में बइठे बइठे मैं तो लाल बाल हो गे रहे हूँ, काबर एकदम पछना गे रहे हूँ। अउ वइसने के घाम करत रिहिस हे, बादर रहितिस त एकाध कन बने लगतिस संगवारी हो, फिर का करबे, अतना गर्मी रिहिस हे ते पूछ मत। ये दे ओकर बाद चिवरा ला मैं भूंजे हूँ, चिवरा ला भूंजे के बाद ये दे दोनों कोहिन हमन माँ अउ मैं हा मिल के मिक्सचर अउ जो ये दे चिवड़ा पापड़ का बोलथे ला, मक्का पापड़, मक्का पापड़ हे, ओला हमन हा मिलाथन अउ मिलाए के बाद एला सबो ला झिल्ली में धरेंगे, इसी कहिके, काबर के आजकल एक कन थोड़ा पानी उनी गिरथे त नमी आ जाथे अउ नमी में एक कन सिताए कस हो जाथे संगवारी हो, ओकर कारण हमन हा सबे ल मिला के अउ मूंगफली ल भी मिलाथन। अब ये थोड़ा से खाए बर रखबे त रख दे, इसे करके बोलथे माँ हा, त थोड़ा से रखथों, काबर के हमर यहाँ मोर गोसइया हा थोड़ा से ये पापड़ ला, ये वाले ला अच्छा खाथे, ऐसे करके रख दे रहे हूँ। अउ गैस में ये दे चिवड़ा ल भूंजे हूँ, मस्त मीठा लीम, खड़ा धनिया अउ मिर्ची करके अच्छा से भूंज ले हूँ, ते मतलब हल्दी उल्दी डाल के, नमक उमक डाल के। फिर भी बोलत रहिस हे थोड़ा से नमक कम हे कहिके, फिर भी चल जही करके, एकदम कम नहीं रहिस हे, ठीक रहिस हे, काबर के बहुत मेहनत करे रहे हन। मेहनत के फल मीठा होथे कहिथे संगवारी हो, आप मन तो जानत हो। ये दे सबो ल मिलाए हन, फिर मिलाए के बाद एला एक ठक बोरी, मतलब झिल्ली अउ बोरी में मिला के हमन ह धरे हवन सकेल के, काबर के एला अब लेगइया मन ह लेगत जाही, रोटी ल लेगही अइसे कहिके झिल्ली में, अउ सबो घर बर एक एक कन, एक एक कन जोरे हन, सबे कोहिन बर, मतलब जतना हो सके ओतना। एक एक कन नइ रिहिस भाई, बहुत बहुत रिहिस हे, काबर के बहुत अकन बनाए रहे हन। करीब करीब ये एक बोरी रिहिस होही संगवारी हो, सिरमिंट बोरी आथे ना, तेकर एक बोरी रिहिस हवय। तेमे सबो ल धरे हवन। अउ खुरमी ला आप मन ला दिखाए नइ हों, काबर के ओ ह कुरिया में पहिली ले बना के धर डरे रहे हवन। त सेव ला मिला हन, ओकर बाद एक ठक बोरी में धरे हन, अउ मझन भी हो गे रिहिस, त भूख लगत रहिस संगवारी हो, नहाए ल चल देन। नहाए वहाए के बाद हमन ह थोड़ा से आराम करे हों, तहाने टिकली फुंदरी वाले आ गे रिहिस हे, त चूड़ी ले हों थोड़ा से। अब ओकर बाद में ह सब्जी काटहूँ कहात हों संगवारी हो, काबर के शाम हो गे हे, अब आगी जलाए के समय हो गे हे, चूल्हा में बनाहूँ खाना कहात हों मैं ह। अउ मोर सास ह, मोर माँ ह यहाँ ला पूरा पोछ उछ डरिस हे। मोर कंघी उंघी करत ले आप मन ला बैक कैमरा से देखावत हों। अउ मैं अभी सब्जी काटहूँ, पाला भाजी ला हे हमरे यहाँ बाबू ह, उही ल बनाहूँ कहात हों। आप मन ब्लॉग में बने रहिहू संगवारी हो। माँ ह अंगना ला ये दे पोछा लगा डरिस हवय, अउ ये दे परछी उरछी ल तक ये साफ करत हवय। कते डहन घुस गे हवय साफ करे बर। ये दे परछी ल पूरा साफ करिस हवय। अउ ये दे डहन ला ये दे राख कुढ़ा हे, तिथि ल तक साफ सफाई करत हवय। अउ मैं ह आगी जलाहूँ कहात हों। पाला भाजी ला हे बाबूजी ह, तेला काटहूँ कहात हों अउ बनाहूँ सब्जी। भाजी ला पौले के बाद में ह दू ठक गंजी में पानी नइ रिहिस हे, त पानी बिलाहूँ अउ उही डहन भाजी धोहूँ कहिके ये दे कोठार डहन जावत हों संगवारी हो। ये पाला भाजी ये काट उट डरे हवं अउ एला अच्छा से साफ खलखल ले बोर में धोहूँ कहिके, उहू में आथे संगवारी हो नल के पानी ह, फेर नल के पानी कम कम आवत हे, अभी बिगड़े कस हो गे हे, ओकर कारण मोला बोर डहन आए लगत हे। ये दे हमर कोठार ये ह, ये दे ट्रैक्टर उक्टर सब रखा हवय, ये दे रखे हे सब, ये कपड़ा उपड़ा सुखोथन, अउ ये दे में नहाथन भी, अउ अंदर में भी हवय बाथरूम, अउ नहाए के हे। फिर भी ये मेरन बड़े जिक जगह हे कहिके, अउ बोर भी हवय, इसी के इही में नहाथन, पानी भी भरथन। ये दे, ये मन में मैं ह बोर चालू करके दूनों गंजी में भरथों, अउ ये टब में भाजी धोए बर लइही डहन लाथों, काबर के भाजी ला अच्छा से खलखल ले तीन चार पानी धोबे तभे अच्छा लगथे, काबर के कनकर रहिथे अउ कहीं कहीं रहिथे संगवारी हो, ओकर कारण में अच्छा खलखल ले साफ धोबे तभे अच्छा लगथे बढ़िया से। ब्लॉग ला मया दुलार दिहू संगवारी हो आप मन हा। अउ ये दोनों गंजी में पानी लेगहूँ कहिके मैं भरत हों संगवारी हो, जल्दी जल्दी करत हों, काबर के शाम हो जथे, खाना बनाए बर लेट मत होए इसी कहिके। अउ ये दे हमर घर बारी में का का लगे हे आप मन ला देखा देत हों। ये डहन मिर्ची हे, मिर्चा लगा हे, ये मेरन ये दे हरदी हवय, मिर्ची हवय, सब लगा हे माँ हा। ये दे गंजी ल तिरिया के अब चलो घर डहन जाए के तैयारी हे संगवारी हो। भाजी ला अउ अच्छा से देख लेथों, इसी कहिके भाजी ल देखे हों। फिर ये दे पानी मुड़ी में गिर गे, काबर के बहुत दिन के बाद बोहत हों, तब बोहे में पानी ल कम नइ कर रहे हों, अउ ओकर कारण पानी ह छलकत छलकत जात हे। अउ मैं ह ओकर बाद ये दे घर चल देंव, दू खेप पानी लेगे हवं। अउ ये दे हमर कोठा इही आय, ये दे भैंसी मन बंधाए हवय। हमर अंगना ये दे गाँव के, अउ ये दे इहिंचे हमन रांधथन। शाम होए के बाद ये दे मोर चूल्हा में खाना बने के तैयारी चलत हे। मोर भात ह बन गे हवय, अउ साग बर ये दे तेल के फोरन दे डरे हवं मैं ह। अउ भाजी ये त फिर लहसुन, प्याज, मिर्ची सब अच्छा से तैयारी करके रख डरे हवं। अउ आप मन ह भाजी ल कइसे बनाथो, कमेंट्स में बताना संगवारी हो। प्याज डालथो तो नइ डालो पालक भाजी में तेला आप मन ह। लहसुन तो भाजी में डलथेच, पर प्याज ला कोई कोई प्याज ला डाले नहीं, अउ कराही हो गे रिहिस छोटे, अउ भाजी हो गे रिहिस ज्यादा, ओकर कारण नइ जात रिहिस हे। ठीक। हे संगवारी हो। अउ सुबह होए के बाद हमन ह घर आबोन कि तैयारी चलत रहिस हे हमर गाँव ले। त माँ किथे, "चल खीरा फरे हवय, लेग जहू, ले ले खाथो उहचे," इसे कहिके चल के कुहू खोजन लगे बर आ जाथे। अउ अभी पूरा पत्ता मन हवय, तेकर सेती दे ओधा ओधा म रहिथे, ओकर कारण खोज खोज के टोरे बर। ए छोटे सरीक हवय, त बोलिस हे छोटे ल मत टोर कहिके, त ए दे मोला बड़े बड़े ए दे खीरा मिलिस हवय। काबर के इहिचे हमन ला लेग खाथन, अइसे कहिके ओमन ह लेग जहू घर में, काबर के हमन दूसर ला तक देवत हवन, अउ घर के मन खावत नइ हे। अभी मौसम खराब हे, त सर्दी उर्दी धर लेथे, अइसे कहिथे, तेकर सेती हमन खोज खोज के टोर के चार पांच ठिक लाए रहे हो संगवारी हो। अउ एदे डहान अउ रिहिस हे मिर्चा बारी डहान, एदे डहान ओधा में अउ रिहिस हवय। त अउ ये मोला मिल गे, तीन चार ठिक मोला मिलिस हवय। अउ एकर पहिली ना बाबूजी ह अउ टोर के लेग गे रिहिस हे घर में, अउ मैं नइ जानत रहे हवं। अउ कका आए रिहिस हे, तेला लेगही कहिके, त ओह भुला के चल देथे, तहाने हमन धर के आथन, काबर के ओहू ह थोड़ा सरदहा सरीखे नइ लेगे किहिस हे। त नइ लेगिस हे, भुला गे, तेला हमन धर के आहन। अउ तीन चार ठक मिलिस हे संगवारी हो। अउ हमर घर हमर गोसइया ह बहुत अच्छा से खाथे खीरा ला, ओकरे सेती टोर के ला हव। अउ अमारी भाजी तक लाए रहे हवं। कोठार भर एदे पूरा फैले रिहिस हवय। कुमड़ा ह फरे नइ रिहिस हे, करेला एक दू ठक फरे हवय, निकले के तैयारी चलत रिहिस, उहू एकाध साग निकल जाही कि ये दे, ये हवय तिली पेड़ हे, राहेर हे, अउ दही लुठवइया रिहिस संगवारी हो। हमन आ गेन, फिर भी आप मन ला कइसे लगिस ब्लॉग ह, मया दुलार देते रहू संगवारी हो। जय जोहार।